हंव, सील लोढ़ा में नून मिर्चा चटनी पीसे हंव, अउ लान के बाबू ला दे हंव। एकेच कौरा खाइसे, बासी ला एकेच कौरा खाइसे तहन। मैं तोर कसम खा के कहत हंव बाबू, मैं तोर बहू ला लान के रहूं, लेकिन ओमा तोला मोर साथ देला पड़ही। ठीक हे, कइसे साथ देना हे बता। बाबू, मोर दिमाग में एक ठन बहुत अच्छा आइडिया हे। अच्छा, सही में, का आइडिया हे रे बता। मोर दिमाग में अइसे आइडिया हे कि तोर बहू का, तोर बहू के संगे संग तोर समधी ल घलो इहां आना पड़ही। सही में? मुंह ला बंद कर। समधी आही कहात हंव त कतका खुश होथे, देखत हस? त एक कन खुश भी नहीं हो सकंव मैं। अभी वो सब ला छोड़ बाबू, अब का करना हे तेन ला सुन। अरे का करना हे बता, जे करे लागही वो करहूं, लेकिन बहू घर में आना चाहिए। आही त कहात हंव का, बस तोला वही करे लागही जइसे मैं कहूं। अरे का करना हे तेला बता। तोर बहू ला ए घर में लाने बर तोला मरे ल पड़ही। का? ए, नहीं, कइसे डरवा देथस का? पहिली मोर बात ला पूरा सुन। अरे मैं नहीं मरंव मरंव, तोर बहू नहीं हे त मत आए, नहीं मरंव मैं ह। अरे मोर बात ला तो सुन बाबू। ले बता। तोला सहीच के थोड़ी मरना हे का, तोला ठठा मठा के मरना हे। मतलब नकली? हव, तोर बहू ला लाए बर तोला नकली मरे पड़ही। अच्छा, चल मैं मर गेंव समझ, ओकर बाद? ते मर जाबे, तहन मैं रोहूं। हैं? रोबे? तहां बहू कहां आइस रे? ए, हमर बात ला पूरा सुन ना पहिली गा। ले बता चल। देख, ते मरबे, तहन मैं रोहूं, अउ मैं रोत रोत कहां जाहूं? कहां जाबे? कहूं निच्चट गा। तोर समधी घर जाहूं रोत रोत, अउ कहां जाहूं? अच्छा, ओकर बाद? तोर समधी घर के मुहाटी में जाके रोहूं, त आके नहीं पूछही, "कोन हरस बेटा, काबर रोत हस बेटा?" अइसे कहिके। हां, त? त फेर का? तहन मैं बताहूं, मैं बैसाखू हरों, तोर दमांद, अइसे कहिके। हां, ओकर बाद? ओकर बाद तोर समधी नहीं पूछही का, "कइसे आहस बाबू, काबर रोत हस?" अइसे कही। अच्छा, हव, ओकर घर के मुहाटी में जाबे तब पूछबे करही, "काबर रोत हस?" अइसे कहिके। तहन ते का कहिबे? तहन मैं बताहूं, मोर बाबू मर गे हे, तेकरे बर रोत हे कहूं। हां, ओकर बाद? तहूं कच्छू नहीं जानस बाबू, ओकर बाद कहूं नहीं का, बाबू के काठी में चलो, अइसे कहिके। अरे भोकवा कहां के, त मोर काठी में तो तोर ससुरे छाही रे, हैं? त मैं नहीं कहूं का, हमर घर कोई काम धाम करइया नहीं हे भाई, मई पीला चलो अइसे करके। हव यार, बात तो बन जही कस लगत हे। त तोर सास घलो आही ना? हैं, अब देख ले, सास के पड़े हे, बहू हर आही कि नहीं करके नहीं पूछत हस। अरे तोर सास हर आही तभे तो बहू हर आही संग में। ठीक हे बाबू, समझ गेस ना कइसे करना हे? अरे सब समझ गेंव। अउ जोरदार एक्टिंग करना हे। अरे एकदम नेचुरल, अइसे मरे के एक्टिंग करहूं कि कोनो नहीं जाने जियत हे कि मर गे हे तेला। अतका एक्टिंग भी नहीं करना हे कि महूं पता झन चले, हवस कि निकल गेस करके। अरे मोर कहे के मतलब हे अच्छा एक्टिंग करहूं गा, जाने, महूं ह लीला में रोल करत रहेंव। लीला में ते कब का रोल करत रहिस गा? अरे लीला में एक नंबर के रोल करत रहेंव, कोनो पहचान नहीं सके मोला। काय बनत रहिस गा ते? अरे अशोक वाटिका में जे रुख के सामने सीता माता बइठे ना। हाँ। अरे वही रुख तो बनत रहेंव मैं, हाँ। अब मैं अउ कहीं बनही कहत रहेंव का? रुख का हे, कोई भी बन जाही। इहाँ अच्छा एक्टिंग करना हे, कोनो ल पता नहीं चलना चाहिए, जाने? हाँ ले ठीक हे, चल, कइसे करना हे बता। बाबू, चल ते मर जा, मैं थोड़ा रोए के एक्टिंग करत हूँ। ले चल ठीक हे, मान ले मैं मर गेंव। अरे इहाँ गणित थोड़े बनात हन, मान लो कबे, सहीच के सुत ना का। सहीच के सुते लगही। त कोनो देखे हस, मरथे ते बइठे रथे। ले मैं मर गेंव, चल। कइसे मरे हस बाबू? आँखी ल बंद कर ना गा। ले ना, अभी अइसने काम चला ना गा। आँखी मूंदहूं, सुध भुलाहूं त। ले चल, ठीक हे, चल। अब मान ले, बाबू मर गे, अब मोला रोना हे। बाबू, बनत हे नहीं का? अरे बनत हे ना, एक कनिक अउ बने अंदर से रो। ए दे ले, अइसने में तो हो गे। ते मर गे हस का? अउ कइसने गोठियात हस? अरे त तिही तो पूछेस गा, त जवाब नहीं दूं। अरे, मैं तोला चाहे कुछु पूछंव, तोला नहीं गोठियाना हे। दुनिया चाहे एती ले ओती हो जाए, लेकिन तोला नहीं गोठियाना हे। का समझे? मोला नहीं गोठियाना हे। चाहे कुछ भी हो जाए, तोला बिल्कुल नहीं बात करना हे। हाँ। ए दे ले, फेर हव कहत हस ते तो। बाबू, ए बाबू, बाबू, सही में मर गे का गा? अब सही एक्टिंग करे हस, तोला बिल्कुल नहीं बोलना हे। हाँ, मान लो ते मर गे, अब मैं कइसे रोहूं? अरे यार, मैं जइसे रोहूं रोहूं, लेकिन मैं ओकर घर ला कइसे पहचानहूं? बाबू, ओकर घर ला कइसे चिन्हूं गा? बाबू, ए बाबू, बाबू, बाबू का? काय रे? ते डरवा डारथस गा। पूछत तेला बताते नहीं। अरे, तिहीच तो कथस यार, दुनिया एती ले ओती हो जाए, गोठियाना नहीं अइसे करके। हाव गा, जतका बेर एक्टिंग करबे झन गोठियाबे। अभी तोला कुछ पूछत हूँ का? का पूछत हस बता? ओकर घर ला कैसे पहचानहूँ? ओकर घर करा एक ठन बइला बंधा रथे। तहूँ इच्चट अस का, हैं? बइला बंधा रथे, अउ ढील दे रही ता? अरे ओला नहीं ढीले ना यार, हैं? गोठान वाला बइला है। तहूँ हर बाबू, गोठान करा ओकर घर हे का ना? हाँ रे। चल ठीक है, पहुँच जाहूँ। अब चल, मान लो ते मर गे, अब मोला रोए के एक्टिंग करना है। बाबू, नी बनत का गा? बाबू, हे बाबू, बाबू अपन कैरेक्टर में एकदम डूब गे हे। चल, मैं ही कोशिश करथों। अइसनहा उहाँ जाके रोहूँ, तब तो जान डारही, नाटक करत हे करके। त कैसे रोहूँ? अच्छा से रोना चाहिए। मरथे त तो गा गा के रोथे का जी। महूँ हर गा गा के रोहूँ। ते कैसे मर गे बाबू गा, ते कैसे मर गे बाबू। ते कैसे मर गे बाबू गा, ते कैसे मर गे बाबू। तोर जीव ह कैसे छूट गे गा, ए मयारू बाबू। तोर जीव ह कैसे छूट गे गा, ए मयारू बाबू। अब अच्छा बनत हे कस लागथे, थोड़ा सा प्रैक्टिस करना चाहिए। ते रहे ता कभू मेंहा दुख नी जानेंव बाबू। ते रहे ता कभू मेंहा दुख ला नी जानेंव बाबू। तोर पाँव ह कैसे छूट गे गा, ए मयारू बाबू। तोर जीव ह कैसे छूट गे गा, ए मयारू बाबू। ये दे, एक नंबर हे भाई। अइसने जाके उहाँ रोहूँ, तहन हमर सास ह निकल के पूछही, "कैसे आहस बैसाखू?" अइसे कही। तहन मैं रो रो के बताहूँ। बाबू, ए बाबू, सही मर गेस का गा? अरे तिहिच तो दुनिया एती ले ओती हो जाए, मत गोठियाबे कथस यार, अउ तिहिच बार बार गोठियाथस। अरे मैं पूछत हूँ तोला गा। चल ठीक है, ते बिल्कुल अपन एक्टिंग करत रह। मैं हा मोर रिहर्सल तैयारी वारी हो गे, मैं जात हूँ तोर समधी घर अउ तोर बहू ला लेके आहूँ। हाँ ठीक है, जा। ठीक है बाबू, डूब जा अपन एक्टिंग में। ले, पाँव परत हूँ, अपन आशीर्वाद दे। बाबू, आशीर्वाद दे ना गा। फिर अपन एक्टिंग में डूब गे लागथे। चल, अब मोला चलना चाहिए। बाबू के बताए अनुसार तो इही घर हर होना चाहिए। कैसे करंव? चल, आवाज लगा के देखथंव। घर के मन हाबो का? अरे नहीं, अइसने में तो गड़बड़ हो जाही कस लगत हे। मोला रोए लगही। ते कैसे मर गे दादा गा, ते कैसे मर गे दादा। ते रहे ता कभू मेंहा दुख नी जानेंव दादा। आई, इहाँ बइठ के का सोचत हस? भैरा का तरके, उहाँ मुहाटी में कोने रोत हे कस लागथे। अरे मैं का कहत हंव, कहीं नहीं सोचंव। मैं ह सोचत हंव, समधी हर अतका आस लगा के आय रिहिस हे, अइसने खाली हाथ लौटा देन, ते गलत तो नहीं करेन कहिके सोचत हंव। आई, का गलत कर डारेन दाई? कहीं गलत नहीं करे हन वो। वो मुहाटी में कोने रोवत हे ते नहीं सुनात हे? अरे मैं का कहत हंव, कोने रोवत हे कस तो लागत हे। कैसे मर गे दादा, कैसे मर गे दादा, तोर जीव ह कैसे छूट गे गा? आई, मुहाटी में कोने रोवत हे कस लागथे जी, जा देखहूँ। अरे मैं का कहत हंव, काकरो घर कुछ होय होही, हैं? हमरेच मुहाटी थोरे होही। आई, तहूँ निचट भोकवास, हैं? हमरेच मुहाटी में रोवत हे, जा ना सुनो दे, जा देखबे। ते रहे ता कभू मेंहा दुख नी जानेंव दादा। अरे मैं का कहत हंव, रोवत हे कि गावत हे ते समझ नहीं आवत हे। आई, इहिच करा बइठे बइठे सोचत रह, एकन जाके देखे नहीं सकस? अरे मैं का कहत हंव, बिगड़ झन, हाँ, जाके देखत हंव मैं हा, रुक। आई, काबर रोथस गा? अउ कोन हरस? अरे मैं का कहत हंव, चिन्हे चिन्हे कस लागथे तो। आई, ए बैसाखू हरे का? अरे मैं का कहत हंव, बैसाखू? कोन बैसाखू? आई, इज्जत भोकवास नहीं हे, बैसाखू जी, हमर नोनी ल बिहाव करे हन ते ह। अरे मैं का कहत हंव, हाँ, तभे त कहत रहेंव चिन्हथंव करके, ये त बैसाखू हरे, हे, काबर रोथस गा, काबर रोथस? आई, लइका कतेक रोवत हे, खड़ेच खड़े करा पूछ डरबे, लान के बइठार। अरे मैं का कहत हंव, चल बइठ बाबुआ, बइठ बेटा। आई, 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 लइका कतेक रोवत हे, रो रो के आँखी लाल हो गे ने। पूछ ना जी, काबर रोवत हे? अरे मैं का कहत हंव, बैसाखू, ए बैसाखू। मोला कहे का? अरे मैं का कहत हंव, तुही ल कहत हंव का? का होगे? काबर रोवत हस? अउ इहाँ कइसे आए हस? ते कइसे मर गे? अरे मैं का कहत हँव, काबर अतेक रोवत हस गा? रोवत रहिबे थोड़े पता चलही, हैं? का होगे तेन ला बता ना। हमर बाबू, हमर बाबू मर गे। का? अरे मैं का कहत हँव, काली नी भेजेन हमन नोनी ल ता, कहीं सुसाइड उसाइड तो नी कर डरिस वो? हाँ, तहीं चक काय काय सोचथस, रा मोला पूछन दे, ते घुच। आई, बैसाखू, ए बैसाखू, कैसे होइस बेटा? आई, धीरज धर बेटा, धीरज धर, छाती में पथरा लदक ले। छाती में पथरा लदक ले। अरे मैं का कहत हँव, मतलब चुप हो जा गा, चुप हो जा, बता का होगे तेन ला। काली जुवार मैं ह बाहिर गे रहेंव खेले बर, त बाबू ह कहाँ गिस हे, अउ वहाँ ले आइस हे, तहन मोला बलाइस हे, "ए बैसाखू, आ बासी खाबे?" अइसे किहिस। आई हाँ, तोर बाबू ह उसने किहिस? हव दाई, बाबू ह गिस हे, अउ किहिस, एकदम उदास दिखत रहिस। "आ बाबू, बासी खाबे?" अइसे किहिस, त मैं बासी खाय ला आए हँव। अरे मैं का कहत हँव, काय होइस तेन ला बता ना गा तहन। बासी खाय ला आए हँव, तहन बाबू ल केहेंव, "चल बाबू, तहूँ बासी खा ले," अइसे केहेंव। दूनों झन बासी खाय ल बइठे हन, त कहीं साग नी रहिस हे। अरे मैं का कहत हँव, कहीं साग नी रहिस तेकरे बर मर गे का गा? वइसने नी होय दादा, वइसने नी होय। कहीं साग नी रहिस हे, त मैं केहेंव, "मैं चटनी पीस के आत हँव," अइसे केहेंव। कच्चा मिर्चा, लहसुन अउ नून ला लेगे हँव। सील लोढ़ा में नून मिर्चा चटनी पीसे हँव अउ लान के बाबू ला दे हँव। एकेच कौरा खाइस हे, बासी ला एकेच कौरा खाइस हे तहन। आई, ले चुप रह बाबू, चुप रह। कइसे करबे? अरे मैं का कहत हँव, जादा चुरचुर तो नी पीस देस चटनी ला, हैं? खा के अटक गे होही। नो होय दादा, चटनी ह नी होय, सील में कहीं रेंगे रहिस होही कस लागथे। आई, आई, अले चुप बेटा चुप, कइसे करबे? होनी ला कोन टाल सकथे, कइसे करबे? चुप, चुप। अरे मैं का कहत हँव, जेन होगे तेला छोड़ा, अब आगे काय करना हे तेला सोचो, हैं?